नमस्कार, प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोल के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेकर उपस्थित बानी। ई कविता हमारे जौन बाप बेटा में अलग फर्क आदमी रहबे करता, भाई भाई में अलग रहता, लेकिन आज ऐसा समय आ गए कि ई सच्चा घटना हो। जौन हाथ बा आदमी औरत के मर्द धरता, उहो औरत अलग एक जगह रहते हुए भी अलग रहतारी। एक आदमी के बड़ा हम दुख दर्द सुननी। इस विषय पर हम कुछ लिखे के प्रयास कैले बनी। कलयुग के कैसन प्रकोप भई, बेटा तो बेटा हो, बेटा तो बेटा हो, मेहरारुओ मर्द से अलगा भई, मेहरारुओ मर्द से अलगा भई। 4 गो लड़का जन्म लेलक तो बड़ा खुश मिजाज भइल। आगे चल के हमरा ई कामे आई है, मन में ई विश्वास भइल, मन में ई विश्वास भइल। कैसहू हरवाही मजदूरी करके बच्चा सबके पोसनी। कोनो दुख होखे तो ओकनी के आंसू पोछनी, कोनो दुख होखे तो ओकनी के आंसू पोछनी। पैसा के पैसा ना बुझनी, पैसा के पैसा ना बुझनी, कर्जा तक करनी। मन चिंतित रहे फिर भी कर्जा भरे में न थकनी, मन चिंतित रहे फिर भी कर्जा भरे में न थकनी। गांव समाज के लाजे सबके हम हकनी, सबके पीछे पैसा के पैसा न समझनी, ये सबके पीछे पैसा के पैसा न समझनी। शरीर गिरल त एहसास भई, आपन केहू न होला, ई सब बकवास भई। एक एक रुपया खातिर दूसरा के मोहताज भई, खैनियो बीड़ी खाएला दूसरा के सिरताज भई, खैनियो बीड़ी खाएला दूसरा के सिरताज भई। एक दिन आपसे में लागल बखरा लागे, माई के करा में रही हैं, बाबू के करा अहन आगे, बाबू के करा अहन आगे। लइकन के चक्कर में बाबू माई के प्यार बटा गईल, लइकन के चक्कर में बाबू माई के प्यार बटा गई। इतना दिन के स्नेह लगावल बाबू माई के हृदय छटपटा गईल, इतना दिन के स्नेह लगावल बाबू माई के हृदय छटपटा गई। बड़का तो पहले ही से अलगा रहे, महिला मेहरारू लेके बहरा रहे। सझिला के जी में बाबू अइले, माई छोटका के जी में भइले, माई छोटका के जी में भइले। सभे के आपन आपन खाना लागल बने। कुछ दिन के बाद पतोहिया लागल बुढ़ऊ के रोटी गने। मेहरारू छोटका में रहे तो मुंहों से ना पूछे, अपने छोटका में खाए, हमरा मिले छूछे, हमरा मिले छूछे। कैसहू सुख दुख राते दिने सहीले, ई सब बात कहाँ केहू से कहिले, ई सब बात कहाँ केहू से कहिले। मन अब सबका से भर गईल, मन अब सबका से भर गईल, रिश्ता नाता जर गईल, रिश्ता नाता जर गईल। अब ना बाल बच्चा मेहरारू तक पहचान बा, आपन हो के भी यही जा सभे बनल अनजान बा, आपन हो के भी यही जा सभे बनल अनजान बा। केकरा पर अब आस करी, केकरा पर विश्वास करी, अब ना केहू पर भरोसा जुटल। सभे से मन के नाता टूटल, सभे से मन के नाता टूटल। अब 7 फेरा लेवे वाली वचन ना निभा पैली, 7 वचन के जीते जी उ खा गईली, 7 वचन के जीते जी उ खा गईली। एके जगह रहला के बाद भी ना कोनो बात बा, एके जगह रहला के बाद भी ना कोनो बात बा। लागे मनवा में दिल पर पड़ल घात बा, लागे मनवा में दिल पर पड़ल घात बा। ई रिश्ता नाता दहिया के व्यापार बा, ऐसन रिश्ता का हुई जे पैसे से प्यार बा, ऐसन रिश्ता का हुई जे पैसे से प्यार बा। ज्यादा का लिखी, ज्यादा का लिखी, लिखहू में सोच कम पड़ता, कहलन प्रेमी। जे ऐसन रिश्ता का हुई जे सामने हो के भी देख देख मरता। ई दहिया चिता में का जरी, ई दहिया चिता में का जरी,
जे पहलही राते दिने जरता, जे पहलही राते दिने जरता, जे पहलही राते दिने जरता। नमस्कार, प्रणाम। ई कविता भावुक बा, ए पर विचार करे लायक बा। का ऐसन होखे के चाही, आई होला, ई होता तबे ई समाज में इस तरीका के कविता उत्पन्न भयल ह। हम लिखे का प्रयास कैले बनी, आजकल अक्सरहा होता, ऐसे ना होखे के चाही। ए विषय पर ज्यादा विचार विमर्श कैला के काम बा। हम फिर से भोजपुरी कविता लेकर वो लोग के बीच उपस्थित होके। जय हिंद, जय भोजपुरिया, जय बिहार। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार।